कि सोच के रुआ खाड़ हो जाला कुछ कुछ करिया रात, सोच के रुआ खाड़ हो जाला कुछ कुछ करिया रात, जहिया निकलल गांव से हमरा रजवा के बारात। अब का जाने कैसन आन्हर पंडित के रहे पतरा, जो निकलस मंगर के दिन ने उत्तर के जतरा। अच्छा, दिशाशूल के दिन है कि का जाने कैसन आन्हर पंडित के रहे पतरा, जो निकलस मंगर के दिन ने उत्तर के जतरा। पर छावन के बाद जब चलने बरियाती सगरी, तबे टिटहरी बोले लागला के गाँव के कगरी। पहला आप सगुन आ तबला बाजल फोन दुआरे हित चार गो अइलें, सजी बरतिया चल गए रंजन बाबा पछुएलें। तो जब हित विदा हो गए तब चलनी बारात की ओर, आगे आके गधा रे कल लगा के पूरा जोर। दूसरा आप सगुन कि देवी देवता के घोरावत सीधा लगनी भागे, तो रास्ता काट सियारो निकलल पड़ल बिलरियो आगे। सियरियो आगल बिलरियो आगल। हाँ कि देवी देवता के घोरावत सीधा लगनी भागे, तो रास्ता काट सियारो निकलल पड़ल बिलरियो आगे। पहुँच के ओइजा देखनी द्वारा लागत रहे बारात, लफुआ गाँव के करे सो सबके साजे के बात। आके चार गो लइका लगलें गाना बंद करावे, आ नाचत गावत लइकन के डरवावे आ धमकावे। तब कुल बरतिया बांट के मरलें, कुल बरतिया बांट के मरलें पूरा देह के साइज। 3 जना तो वही दम में भइले हॉस्पिटलाइज। अब पूरा गांव घराती अइलें लाठी लेके मारे, तेनहु से 3-4 महात्मा लागल लो ललकारे। ओइजा सभे बाजे लागल, जे जितने में आटल। मुखिया जी के चश्मा चप्पल छूटल, कुर्ता फाटल। हमारा गांव के मुखिया जी पंचायत के हालांकि झगड़ा छोड़ावत रहनी, वहाँ के झगड़ा ना करत रहनी, ना छोड़ावत रहनी। तो ओइजा सब है बाजा लागल, जे जितने में आटल। मुखिया जी के चश्मा चप्पल छूटल, कुर्ता फाटल। कुर्ता फाट गेल, वहाँ के कुर्ता फाट गेल। अच्छा, तो मुखिया जी देखत हो के हम तो तनी देखेम नहीं, मुखिया जी देखे नहीं। मुखिया जी रचना पर काफी हमरा के स्नेह देनी, वहाँ का कहनी बड़ा बढ़िया लिखत रह बाकी के उड़िसियात, लेकिन वहाँ का मने हम जानते नहीं, हृदय के अच्छा आदमी है। वहाँ का कहनी यथार्थ के चित्रण बा, बड़ा के हमरा प्रसन्न रहे नहीं रचना खातिर मुखिया जी कि। ओकरा बाद भइल का कि गांव चौक चौराहा और रोडन के रंगदार एक दू पैना खा के हो गई फरार। आ गइल बराते रहले जकरे जकरे भीतर रहे सुर मार के जागल, तो धार देख के मार के पहले उहे लोगवा भागल। जकरे जकरे भीतर रहे सुर मार के जागल, धार देख के मार के पहले उहे लोगवा भागल। गइल बराते रहले जितने लंगड़ लूल्हा कान, सबसे पहले फान के भगले ऊ नहरी के बान। केहू ढिमलाइल खाले, केहू खोपे में गिरल, बिरले केहू बाँचल जब 2 लाठी ना फिरल। अब झूठ नहीं बोले बरुआ से 2 पैना हमहू खइला रहनी। रौरो 2 पैना गिर गए कहनी कि भाई बराती ना न्योता करे आइल बनी, तल्ले इतना कहत में 2 पैना मार दल रहलन। हाँ, ओकरा बाद ना मिलो ना, ओकरा बाद छोड़ झूठ बोलते। अब देखी झूठ बोलले कौन फायदा रहित, ढेर खइला रहित ढेर कह दीती। तो केहू घर में घुसल, केहू रहरी मुजी खोजे, जकरा जन है खलिया लौकल भाग चलल उ सोझ है। ईटा पर से छतन पर से बना बना के धार, जे कुर्सी नाही उड़ल ओकरे फूटल कपार। अच्छा, अब कैसो पहुँचल ओइजा थाना पुलिस प्रशासन, तब कुल बराती जान बचौले और घर तैयार आसन। गाँव आके गिनती भइल तो कमे लोग खाना खैला रहे, बाकी लोग मार खैला रहे। अच्छा, हाफत काफत जैसे तैसे पहुँचल सभे घर है, अपन अपन कान सभे क्रिया खा खा के धर है। एक जन क्रिया खैले कि हम अपनो बराते ना जाए, वो अपनो बराते ना जाए, लोटा धो के उनके बियाह हुई रहे जी, बाणे भेंट करा दे। अच्छा, कि हाफत कापत जैसे तैसे पहुँचल सभे घर है, अपन अपन कान सभे क्रिया खा खा के धर है। आ मार पीट के करत समीक्षा होखे लागल भोर, होत फजीरे कई कोसले पहुँचल एकर शोर। हमरा भाई के ससुरारी से फोन आइल, सुनिए गाँव भर बड़ी पिटाइल बनिलू। बाप रे बाप, गाड़ी दे दे कहे लगली सन सगरो मेहरारू, हमरे गाँव के मेहरारू गरिया। हाँ, गाड़ी दे दे कहे लगली सन सगरो मेहरारू कि कुल झगड़ा के जोर रहल है ऑर्केस्ट्रा आ दारू। कुल झगड़ा के जोर रहल है ऑर्केस्ट्रा आ दारू। आ भांगड़ा डीजे पर जाके जब घर के दुल्हन नाची, आ ससुर भसुर जब साथे नचिए, कैसे इज्जत माची। अच्छा, तो देख के गंजन रंजन सोचे नींद ना आयल रात। जहिया निकलल गाँव से हमरे रजवा के बारात, जहिया निकलल गाँव से हमरा रजवा के बारात। अच्छा, डीजे वजह पर है जन मेहरारू नाचले सन, एकर सपोर्ट करे कि विरोध करे नहीं बताई। हम तो डीजे के ही विरोध करेनी। अच्छा, डीजे के विरोध करे नहीं, डीजे ना बजाए चाहिए ना, डीजे खातिर हम लिखला रहनी। तो भैया जन डीजे बाटे, डीजे देखत नहीं कि डीजे जब शादी ब्याह में बाजता तो बूढ़ मेहरारू से लेके छोट लड़का लड़की से लेके सारा लोग डीजे बनाता। तो रोई के विरोध करे नहीं कि सपोर्ट करे नहीं? हम पूरा डीजे के विरोध करे नहीं, हमें डीजे के विरोध करे जी। डीजे चूंकि समाज में कोई विसंगति भी अपना साथ लेके आई, पहले बहुत शांतिपूर्ण ढंग से हो जाओ,
अब शादी जौन बियाह पहले होत रहल बहुत शांति से होत रहल हाँ। अब हल्ला हुचड़ हो जाता ई पर हाँ। का कहें। तो ए पर हम एगो कविता लिखले रहनी पहले कि आइल पश्चिम से समाज में, ये अपना यहाँ के तो हो ना, ई पश्चिम से मतलब कहाँ से आई? पाश्चात्य सभ्यता से ये आइल बाटे, अपना यहाँ के ई एथी ना हो। अपना यहाँ के सभ्यता ना आई ना। तो आइल पश्चिम से समाज में एगो ऐसन रोग, एकरी बिना जुटे ना कोनो आयोजन में लोग, पैठ बनौलस पहले तब देखलौलस अपन खेला, एकरे बिना देखाई कहीं विसर्जन चाहे मेला, अरे एकरे बिना बिकाए नहीं गाड़ी कपड़ा भूजा, जमे ना नौका पंडित जी का एकरे बिना पूजा। अच्छा, पंडित जी के ना जमेला एबरा अभिषेक करा होगा पंडित जी कहत रहे पहले तनी माइक बांध दिया। माइक बांध हाँ दिया, हाँ। कि हाकिम ना सुने एकरे बिन जनता का फरियाद, अरे कहीं अगर धरनो प्रदर्शन करते हैं तो 4 गो माइक लगाओगे पड़ता। तो हाकिम ना सुने एकरे बिन जनता का फरियाद, आ एकरे बिना वलीमा कैसन कैसे होई मिलाद, कि एकरे बिना वलीमा कैसन कैसे होई मिलाद, फेल करे सबके हल्ला में के एकरा से जीती, जब एकर पूरा रंग चढ़े तब होखे मारा पीटी। घर घर लागल रोग एगो, घर घर लागल रोग एगो, नाचे के शौक बजारू, और तमाशा देखी जब चढ़े तनकी सा दारू, डीजे मंगवाई या लोग के तनी पिया दी ओकरा बाद देखी मारा मारी से कम फोन बा जी। कि घर घर लागल रोग एगो, नाचे के शौक बजारू, और तमाशा देखी जब चढ़े तनिकी सा दारू, बचपन से 55 ले मेहरारून के कैले काबू, देवर मरद के दक्षिण भेजे डीजे वाले बाबू। अच्छा जी। तो सबका के ई सजले बाटे, सबका के ई सजले बाटे, के करा के साजी, आ यही तरह जो चली अगर कजियो में डीजे बाजी, यही तरह जो चली अगर कजियो में डीजे बाजी, कजियो में डीजे बाजी, मने बात सत्य बाकी आपको आवेला आवे वाला जौन हिसाब से समय चलता है भविष्य में कजिया में भी डीजे बाजी वही देख लेम। तो यही से हम डीजे का विरोध करी ले। तो चलिए भैया के कविता कैसन लागल वो लोग कमेंट में जरूर बताएं लो। और डीजे के खासकर डीजे जन हो समाज में चलता, मेहरारू से लेके बूढ़ से लेके लड़का लड़की से लेके बाप रहत रहन लेकिन बेटी डीजे पर डांस करती है एकदम अश्लील गाना पर, और ये सभ्यता मतलब अपन ना हो, लेकिन एक बारे में लोग का सोचता लो कमेंट में जरूर बताएं लो। चलिए बहुत मिल रही दूसरा वीडियो में, तब तक खातिर जय हिंद।